सिंध ऐं बलोचिस्तान जी सरहदी पटीअ जा माण्हू हिक ॿिए में मुहबत ऐं भिटाईअ जी ॾसियल मेठ वारे रस्ते ते हलनि था, जिन में कॾहिं को मज़हबी तकरार नाहे थियो, न ई कॾहिं हिंदू मुस्लमान हिक ॿिए जी दिल आज़ारी कई आहे, न ई अक़ीदनि सां का हथ चुरांद कई आहे। थाणू बुला खान तालको हुजे या दुरे जी तहसील, उते जा हिंदू तोड़े मुस्लमान हमेशह मुहबत, अमुन ऐं भाईचारे सां रहनि था। एतिरे क़दुरु जो हिक ॿिए जे मरणे परणे, मेले मलाखड़े जो कमकार ऐं इंतिज़ाम पिणु गॾिजी संभालींदा आहिनि। इहो ई सबबु आहे जो सिंध ऐं बलोचिस्तान वारी सरहदी पटीअ जा माण्हू लतीफ़, सचल, कलंदर लाल शहबाज़, शाह बिलावल नूरानीअ, पीर आरीअ, पीर जाम लोहार, गेबल पीर, गुरू बालपुरीअ ऐं मंगलगर जे सूफ़ी रंग में रंगियल आहिनि। अहिड़ो ई ताज़ो मिसाल असांखे दुरेजीअ में केतिरे ई सालनि खां कारोबार कंदड़ गारी बिरादर्स जे काज में नज़र आयो, जिते सिंध ऐं बलोचिस्तान जे मुअज़्ज़ज़ शख़्सियतुनि तमामु वॾे अंग में शिरकत कई, जिन में मीर ज़ुल्फ़कार अली ख़ान भूताणी, सरदारज़ादा इरफ़ान साली भूताणी, मलिक नादिर ख़ान, उमेद अली ख़ान भूताणी, शाह ज़ेब इब्राहिम भूताणी, वॾेरो शहाबुद्दीन बुरफ़त, वॾेरो शाह बेग ख़ान हमलाणी, गुलाम रसूल हमलाणी, ज़मा ख़ान हमलाणी, जमशेद ख़ान हमलाणी, ज़हीर ख़ान, शाहनवाज़ ख़ान हमलाणी, हफ़ीज़ हमलाणी, अली मोहम्मद हमलाणी, आलम हमलाणी, खलीक हमलाणी, सनाउल्ला हमलाणी, शाह नवाज़ भूताणी, मोहम्मद नवाज़ भूताणी, गुलाम मुस्तफ़ा हमलाणी, मोहम्मद सलीम भूताणी, ज़ुल्फ़कार जीलानी, वॾेरो फैज़ मोहम्मद खिदराणी, मोहम्मद जमाली, चेयरमैन जावेद जमाली, शहार ख़ान छुटो, गुलाम हुसैन छुटो, मोहम्मद इस्माइल गंजो, मोहम्मद इस्माइल छुटो, गुरमुखदास कृपालाणी, मोहन लाल कृपालाणी, मोहन लाल शाहूकाराणी, तारोमल कृपालाणी, कोडूमल कृपालाणी, मुखी रूपचंद, जीवत शर्मा, मुज़म्मिल अमीर बख्श खासकेली, सहाफ़ी सरवर खासकेली, अली मोहम्मद बारीजो, हाजी रसूल बख्श छुटो, हाजी महराब ख़ान छुटो, मोहम्मद बख्श खासकेली ऐं उनखां सवाइ केतिरनि ई मुअज़्ज़ीन शिरकत कई। जॾहिं त आजियां कंदड़नि में आसूमल गारी, तीरथ मल गारी, शेवक राम गारी, मंगन मल गारी, अब्दुलसमद हमलाणी, इमरानुद्दीन छुटो, मुस्तफ़ा हमलाणी, मोहनलाल गारी, मोहनलाल शाहूकाराणी, आनंद कृपालाणी, प्रकाश कुमार कृपालाणी, अनिल कुमार आयलाणी, गिरदार लाल तारचंदाणी, दीवान छछूमल, दीवान मूलचंद, शेवक राम गारी, परमानंद सोनाराणी, दिलीप कुमार गारी, लीलाराम गारी, गागन गारी, मोहनलाल मुघाणी ऐं ॿिया केतिरा ई हिंदू तोड़े मुस्लमान बिरादरीअ सां तालुक़ रखंदड़ शामिल हुया। अहिड़े सुहिणे ऐं कामयाब काज ते गारी बिरादर्स तमामु घणो ख़ुशि नज़र आया। हुननि कमकार ऐं इंतिज़ाम संभालींदड़ सभिनी दोस्तनि जा थोरा मञिया। गारी बिरादर्स पारां केतिरनि ई मुअज़्ज़ज़ महिमाननि खे अजरकुनि, लुंगियुनि ऐं शालनि जा तोहफ़ा पिणु पेश कया विया। गारी बिरादर्स पारां हिन ख़ूबसूरत काज में सहकार कंदड़ ऐं कुर्ब जा क़दम भरे ईंदड़ सभिनी मुअज़्ज़ज़ महिमाननि जा थोरा मञिया विया। अहिड़ीअ तरह गुलशन मेमार जे रिज़वान बैंक्वेट में हीअ ख़ूबसूरत ऐं रंगारंग तक़रीब शाम ताईं जारी रही ऐं नेठि पंहिंजी पुॼाणीअ ते पहुती। द ब्यूटी ऑफ सिंध जे लाइ आउं हुयुसि ख़ादम ख़ासकेली।